छिए हम दहेजबा दुल्हा मौगी के पुजारी, कबो खिंचाबे चोली कबो साया सारी। उ, आ, या, ई। तेजी में लोग करिए, टाइम नहीं कने हमरा लूंगा। यहाँ ने कखनी अबह? जब सब लोग आबिस ते तब अबह। देखै हमरा पास टाइम कम छै, जल्दी आ। यहाँ बसा लूंगा छियै। तेजी में आ, तेजी में। ननू, इने कहाँ जा रहल छै? घर जाय रही। घर? गांव तऽ इन्ने छै, इन्ने कहाँ घर छै तोरा? देख, तो अपनो काम से काम राख, हमरो काम यहाँ बिगाड़ नहीं। तो अगर हमर काम बिगड़लो तो तोरा यहीं तुम पेंटा मुता मुता मारबो। देखे ननू, पैंठाम तऽ हमे एके बेर मुतने छियै, ओहो हमे सपना मुतने छियै, और हकीकत में हमरा पैंठा मुतबै वाला आज तक कोई पैदा नहीं लेले छै, तऽ तो केना मुता देबे पैंठाम रे? आँय ननू, एक काम कर, ई मोबाइल जे छौ ने, मोबाइल हमरा दे दे, दे दे, दे दे तऽ, हँ, दे दे। बच्चा आदमी मोबाइल नहीं रखे छै, दे दे, दे दे मोबाइल तऽ। ई मोबाइल रे? मोबाइल तो तोरो बापो ने लिए पारतो, तोय की लेबे? आँय? अरे बाप ने हमरो अगर मोबाइल किनी लेतियै तऽ हम तोरा से नहीं अयतियै एहिठाम छीनै लए, समझल है? चुपचाप हमरा मोबाइल दे देते, नहीं ते नुनू आय तोरा हमरा हाथ से कोई नहीं बचबे पारतो। हमर दिमाग गरम भए रहल छै, हाँ समझल है? चल तो उन्हें कोना में तनटा, चलता, चल चल चल, इन्हें ने ताक, चल ना उन्हें, चल चल, हाँ चल। बाबू बाबू, ई कहाँ से लो रे? बाबू, हमें सोचलिए कि ई होते जीरो, लेकिन ई निकल हीरो। इतना तास भए गेलो कि आर खिलैयो नाश्ता? नहीं नहीं बाबू, ए बाबू, बाबू नहीं, हम नहीं खाई नाश्ता, हम नहीं खेबे नाश्ता बाबू, हमरा मोबाइल नहीं चाहिए। ए, तो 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 जा, तो जी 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 जोन काम चाहिए छो जा, आ, हमरा नहीं मोबाइल चाहिए। ठीक छै, अबरी तोरा हम छोड़ी देलो छियो, लेकिन आंदा तो हमरा साथ एना करना, सीधा तोरा ऊपर में उठा देबो। तब अब ब्रह्मा विष्णु छै ने, वहां हाथ गोड़ जोड़ी तो। नहीं बाबू, नहीं नहीं बाबू, अब इनो गलती नहीं हेतै बाबू, नहीं, हमे की हमरा बापो नहीं करते, नहीं हमरा बच्चो नहीं करते, हाँ नहीं करते। हैं? चलो गेलै। देखे ये बहिन जने तने मार खैते जे पूरे लत खोरे ये। अरे मार खेता खेता भथा गेलै रे। तब त एक और दिला से हम छेबे निकले, जने तने मार खैते रहे छै। तेरा कोस कोई मारते रहे छै। तब की? एकर मारते मारते देह बहुत भूत भथा गेलै, नीचा से ऊपर तक भथ। रे। रुक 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 रुक, मार खा रुक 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 रुक, मार खा छी, आ बचिया। मार खा छी, मार खा छी, मारी देबो एखन, मार खा छी, मार खा छी, मार खा छी। अपने से रुकना था। उहे कहै छै रे। हमें याद बहिन ए तुम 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 बहिन। लतखोर ने बोलबा हमरा, समझल है? तब तोरा ई हेले एगो ने मारी लेलकै त एकरो मतलब हम लतखोर भए गेलियै रे। पूरे एक दूगो तरीका। फाइट घीची लेलकै त पूरे अभी ओतने दम छै शरीर में, दोनों जे छै ने मारी के ई ठाकू बाहर करी दो। देखबा तखनी। और देखबे रे तो लड़बा कनी। आय, बिगड़बा, देखबा तखनी। तोरी बहिनी लतखोर के बच्चा ने तन मारते मारते गोड़ी से मुंह बाहर कर बोल। चुप ने बहिन चो, जीते सकै नहीं छै, लड़ल चली दै छै। तो इहो ने देखै छै केकरा मारि रहल छै, हमरे दू चार घुसा मारि देलकै। हे बहिन छै, बस हम पता छै बिचम के छै रे से। नहीं तो आइ बचतियो ओकरा, बस गोली नौने के मारे से कटवाए के। बहिन चो मक्खी छौ, मक्खी मक्खी। चल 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 चल, हट, चश्मा। एकरा चला चटिया राखला से बेकार छै। ई बहिन चोद ने मक्खी मक्खी कहि के हमरा देह हाथ फोड़ि देले छै। हो बॉस, की करबो दी है मक्खी बैठी है, हम की करियो? कहो दिनो तो हमरा मक्खी समझे के और ने कुछ मारे ला बहिन चोद। ई बहिनी के लतखोर लतखोर। अरे लात जूता खाए के भी संपत्ति बनबै लए पड़े ने, तो ओहो बना लेबै, मारे ने खाए पड़तै, की हेतै? की खाइ छै? कुरकुरिया। देन तनटा हमरो एगो। नहि नहि, 5 टका तोरे खातिर लगेले छियै। हाँ, नहीं, काल खुना हमहूँ किनबो ने, दे देबो तोरा एक एगो, देन। ना नहीं नहीं देबो। हाँ, नहीं यार, देन तनटा। ना, ना। एगो देन, एगो। ना ना, हट ने चिन्है न चाबे जा छै कुरकुरिया खाय ले। अरे यार, भूख लागलो छै बहुत, घरो में आइ खैलो नहीं छै। लागल छै तो ने जोन में जो। हाँ, देन यार, देन। ए नहीं सुनै छै, देन यार, तनियो टा रहम नहीं नहीं लागे। देबो। यार भूख लागलो, दे दे तनिटा। को को लाज लागै छै बच्चा तो कुरकुरिया छिनी खाय छै। अरे लाजे न लागते, कुरकुरिया तो मिली न गेले, मांगे रहियो तो दै नहीं रहे हैं। ओ, मांगे अब नहीं। खैते रहो, इज्जत से मांगलियो तो नहीं देले हैं, भलाई के जमाना ने। हे दे बहिन लत खोरबाक जन्ने जस्तो ने मार खैते रहै छै। जन्ने काल लऽ रखलियै मो। हाँ, मामा मारलक की? मार हरदम खैते रहै वो छै। मारले कुकुरिया। बात वो बहिन चोद कतियो छै, बाल दाढ़ी पाकि गेलै बहिन चोद, बच्चा कुकुरिया छिनी खाय। ई बहिन चोद तन छै एक ललरार छै, एक बहिन चोद सबे से मारतमा खाय छै। सब पेला जौन छेबे नहि केलै बहिन, पते नहि चललै बच्चा छै कि बूढ़ो छै। देह हाथ बथा गेलै बहिन चोद मारे खेते खेते बहिन चोद के। बेचारा जन्ने तने लात खैते तो कथी लए मारे छै रे? अरे की कहबा, छिनी बच्चा से खाय। इने सुन। हाँ? आरो मार मार। हो नहीं मारबो आब। ना ना, मारी ले तो। हो आब नहीं मारबो। ना ना, तोरा मन छौ ने तो मारी ले हमरा। हो आब नहीं मारबो। ना मारी ले तो, मारी ले। बहिन चोद मारे खाय लागै छै। ई बहिन चोद मारे खाय लागै छै। बहिन चोद के। ई बहिन चोद के। बहिन चोद, बहिन चोद, बहिन चोद, बहिन चोद। ई बहिनी के सब ने हमरा मारते रहे छै, कमजोर बुझै छै। रूप बहिन चोद, अहिनो कसरत करबो ने, बॉडी बनेबो एक घंटा में, ई बहिन चोद साहब के एक बेरी मारी गिरा। हेलो, काम छै गे? एबा जल्दी आ, तोरा चक्कर में हम 3 दिन से घूमि रहल छियै। नहीं बात वो बोलिए, तोरा रंग हमरा ढेरी वहाँ घूमै छै आगू पीछू, तनीटा तो मजा नहीं देबा, जिंदगी भर के लिए हमरो सजे भए जेतै। एबा दिया ने तोरा एना छोड़ी, हमरा ढेरी आगू पीछू घूमै छै, फेर दोसरो पटा लेबो। हाँ, एगो मकई छोड़वा छोड़िया बड़ा विषय करे छै। हाँ हाँ गे, यहाँ गे तो मकैया में गे हेलमेट ले ले छी ना, कुछ उतरा गड़बड़ होतो गे। ओए होए, कौन हेलमेट लेला छै, सकर चुनिया की बमला? ए हे छौरी बाजी, ओ हमरा आर तऽ छौरी बाजी। बहिन चो कते साल भए गेलो छै, हम एकरो में कम चला रहलो छी। हमरो में कम चलबै छै? तोरा साथ हम ना रे, हम हाथो से कम चलाबै छी। अरे की बकबक करे छै, चल निकल एहिठाम से, हमरा अपना काम करे दे। निकली जेबै, निकली जेबै, लेकिन ओ मकई वाला जे प्लान पहले बनेले छै पहिले ओहिमे हमरो शामिल कर तब निकली जेबो। अरे मकई में की प्लान बनले छै, ओहिमे खाद देबे, देबह तो खाद, चल। ए, खाद हेलमेट पिनिक दे छै रे। हाँ। ओले हम साफे बच्चे छी ओ बहिन। फोनो पर। हाँ, तब अरे नाय रे, तो बुझै नहीं छौ, मकैया में खाद गिरेबे, हाल जोन करले छियै। खाद गिरेते हैं खाद, हमरा सब पता छै कोन खाद गिरेते। अरे लेडी पोटास वाला खाद ये गिरते रे। सस्ती खाद वाला ये नो ये नो गिरेते बहिन चो। लेडी पोटास का हम बोलते चुट चुट रे बाबू रे। खाद चुट भुट्टा खाद। है लेडी पोटास वाला रे। भुट्टा से आवाज। जा सब बकबक तो सब देख, तो सब यहाँ बहुत बकबक कर देल। तो सब ये बता, यहाँ से जइबह कि नहीं जइबह? नहीं नहीं, हमें दोनों आबे नहीं जेबो, अब हम गिरेबो गप हम लेडी पोटास वाला खाद। मजा आते खाद गिरबे। अरे कहिया से झाड़लो नहीं छियै खाद के बोरा। देख आखिरी बार कर लो छियो, हमरा से तो नहीं उलझ, नहीं तो बहुत महंगा पड़ी जेतो। बस तोरा धमकी दै छौ ई नर भरी बच्चन तो जाना छै बस के रास्ते में एक फिलहाल के एंट्री नहीं लै छै, आ तो मकई में गब्बा में यूरिया पोटास लेरी पोटास गिरबे में बात करै छै। हमरा बस के रास्ते में तो केना खाद गिरा लेबै रे? बता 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 के छी हमे। हाँ, हमरा बस कुत्ता के सुंघी सुंघी पहुंची जाइ छै। बहिन चो की बोले छै? ओ बस कुत्ता ने तू शेर को शेर कुत्ता शेर में गिर जाबै छै। ओ बहिन के नहीं कुलू बहिन चोद का मार ओ बहिन चोद, इन्ना इन्ना को दो, इन्ना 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 या। बहुत तू सब हमरा मारने छी आ लतखोर कहने छी, आब हम बॉडी बना के आयल छियै, एक के मुक्का में तोरा सब के एते ढेर के देबो। ई लतखोर का ताकत कौन से लो रहा? की कहला ताकत? अरे ताकत तो बहुत सस्ती चीज छिके, अभी तुरंत 1 घंटा में ताकत बना के लो छियै। देखा यहाँ बॉडी ई लाद उठा के ठसबे की देबो। सुन, एने जा कुछ खाए के लो छो, ओकरा से बची के लिए एकरा ओकरा में भिरा दे, तब अपन न बची जेबे। लतखोर लतखोर सुनते सुनते हमर कान बहे लागले। ताकत ताकत हैं? ए, मालिक अपने के लतखोर के कहै छै? लतखोर अपने नहीं छिकिए ठीक ने? हाँ। हमू एगो छोड़बा के जाइ छै, उ जे जरा से लड़ाइ होलो रे काल, उ छोड़बा के रहिए, उहे लतखोर नहीं छिके, नहीं छिके, ओकरा से ओकरा बारे में जैसे नहीं बोलबा, लेकिन उहे जे छै जैसे बोले रे मनो करे लिए और वो मारलके हमरा खूब, अपने के बेइज्जती हमरा सहलो नहीं। हैं? हां बस। हमरा रहते हमर दोस्त सबके बेइज्जती। उ छरवान हमरा बहुत मारले छै, बहुत फाइट मारले छै, ओकरा से भी बढ़िया बढ़िया फाइट हमे सीखी कैलो छियै। हमरा से रह के तेरे अभी हैं? अबीर लो छै, आबे दा तो सब हमरा पीछू रह, तोरा सबके हमरा रहते कोई न मारा पड़तो। अभी तुरंत हम 1 घंटा में बॉडी बना के लो छियै, मारी के दांत भसका देबे। कने गेल रे? हैं? आया, आय उ चिलर मारा के जे छै हमरा हाथ। हैं? ए रोक। अरे तो की समझला तोरा जा कुंफू आबै छै? हाँ। हमरो दोस्त 1 घंटा में 70 कुंफू सीखी गेलो छै, अभी तोरा मारी के जा गु बाहर के तो। हाँ। कुंफू हट रे, एकरा कुंफू देखबे ते ये मारा काल खुना जे छै। रेडी बा। ए रोक। बस। ए। ए। देख हम्मे तोरा से लड़ल नहीं चाहे रहिए, लेकिन तोरा चक्कर में हमरा कुंफू सीखे पड़ले। आप बता, आप जे हमर कुंफू चलतो तो तोरा हमरा से के बचेतो? अच्छा कुंफू सीखी गेलो छै ना, चल देखा कौन कौन कुंफू सीखले छै। ए, कहै छै कोन कुंफू? हाँ। तो देख एगो मिथुन चक्रवर्ती कुंफू, हाँ। और एगो सन्नी लियोनी के कुंफू, हैं? सन्नी देवल के कुंफू, हाँ। गोविंदा कुंफू, हाँ। ढेरी एनो कुंफू छै। तब, तोरा तो हाँ। भिड़िक ते भिड़िक ढेर तब। है। सन्नी देवल के जे 2.5-2.5 किलो के रहे छै। हाँ, उ कुंफू सीखी गेलो छियै। एक धौल में हागिए देबा पैंठा में। हैं? ई सब कुंफू, ई सब कुंफू त हमरा छोटका छोड़ुओ जानै छै। ए, ठीके छै, पहिने छोड़बै में छोड़बै लड़ाई ले। हैं? ए हो दोस्त, खाली बकबके करबो कि भिड़बो करबो? हाँ, ई हमरा बस। मारिक दे तो फुला। अरे मारबे रे मारबे, अभी तुरंत मारबे। तोहरिन पीछू हट हट, एकरा अभी सिखा दे छिए। हैं, देख हमर कुम्फी। ये ये एकदम एखना एकरा कोई ने बचबे पड़ते हमरा से। ये ये एके गो फैलेले कुंफू बॉल, एके गो। एगो लात से की होइ छै? एगो लात से कुछ नहीं होइ छै। अभी 70 गो कुंफू सीखने छियै। बहिन चुका।